हा। कुणसी कार्य रतो वो निम्मत छ, कोनी का? निमते छ। हा। हा। अन आजेर कार्यान आस निम्मत छ। थावरा जगन राठोड। हा। एर 13। एर आज 12वी निमित्तेती रात्रभरेती नामदान छ। हाव, हाव। आणि सवार नामदान आणि अन्नदान रेवाळो छ। वा, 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 वा। आणि वसे दुरे दुरेती हमार भराय जको हरिभक्त पारायण। नरेंद्र महाराज लिंगापूर। हा, नरेंद्र महाराज लिंगापूर। विनोद महाराज सिद्धेश्वर। वसोज हमार हरिभक्त पारायण विनोद महाराज सिद्धेश्वर। हा। इंदूर आजचो कार्यक्रम गाजे गुजाय महाराज। कोनी काई, आपण पण वेळे माईती वेळ काढन। अशा प्रकारे रात्रभर नामदान यावळो छ। हा, हा। आणि सुंदर तऱ्हेती हमार सुरुवात कीदो नरेंद्र महाराज। नंबर 1। हा, बेट बेटा सारू याडी बाप काही करेन तयार छ। हा, अच्छा, अच्छा। अन साचीच आज जर पुरावा लेरियत हमारो। हा। ज्ञानेश्वर। थावरा राठोड। थावरा राठोड मोटो बेटा। नानक्या बेटा। नानक्या बेटा किशोर थावरा राठोड। हा, ई बारक्या नंबरे बेटा आज हातभार लगान बतायच की साचीच बेट बेटा सारू, हा, याडी बापे सारू हम काही कर सकाचा। वा। करतानी जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। संत श्री राम महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गुरुमाऊली तुकाराम महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की। सगुणी मावे आले आले। ए वीणावाळी मावे आले। जाऊ दे। आहा। आज रे कार्यान तो नयानो लागे ओ राज। कौल भायारी माओ। थोडा लार सरक तू। हा। हा? माईक कन लेरच? हा, ठीक छ। असो। हा। हाव। महाराज येऊन बलायस। बलायस, आगमन किदेस महाराज। कोनी काई? हा, हा। मोठी मोठी दुकान छ, आपण बारकीस दुकान छ ना? आपण बारकीस, आवणार दुकान छच कवडी। हा, आपण माल मार्केट धीम पड जास फरेन घेतो। हा, वको तो ठीक छ। हा। अन न वको तो बी ठीक छ। हा। हा। आपण भातली बांधलेन गुंडा सकाचा भेना। हा, हा, हा। करतानी बा। हा। संत परमान दे मेलेच। दे दी रे। कबीरा रे कबीरा, कबीरा रे कबीरा, जब हम पैदा हुए हमरो ये जगह से, कुछ करनी ऐसी कर चलो हम हाँसे जग रोए। हा, वा। कू बचे जेम मजा छे, कसो बचे जेम मजा छ। हा। हा, कू बचे जेम मजा छ महाराज। हा। दन कन कन आरेच। बचेन तो कुत्री कुत्रा बचच। बचच। बचेन तो जीव जंतू बचरे। हा बरं। पण कसो बचेर छ? ई आपणे आपणे हातेम छ। अन जेन कळगो, हा, वोर टळगो। टळगो। अन जेर कळो कोनी, वोरो दिहा दोपेर बळेवाळो छ। बळत ते चले आरेच, मुंड्या गिरवाच। करतानी बा। हा। संत के, प्रथम नमु सारजा, दुजा गौरी गणेश। हा। तीसरो नमु माता पिता। चौथा गुरु का उपदेश। सारजा मातान वंदन किदे आपण। हा। लगेच गौरी गणेशन हाक मारा। हा। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे। हा, हा। हा, बोला। आसो काई काम किदोच र। हा। ये ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो, आसो काई। ए ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे। आसो काई काम किदोच रे। थांब रे बाबा। गण। हा। आवाज बराबर आठावच काय एवढी? वा। एवढी? एवढी आठारोच, क्लिअर कट। हा, आठा जाऊ। हा। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे न आसो काई काम किदोच रे। किदोच, अजून काम करेन लगायच। हा, खेलाडी गणी असं गोविंद महाराज। कोनी काई? हाव रे। महाराज गाजे गुजायच। हाव। पण महाराजन फुकट पिसा द्यायचे, मार तांडेवारी विनंती। वा। तार तांडो कुणसोच महाराज? पिसा वसूल करेच कला। औंढा कन खोपले। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ये ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे, आसो काई काम किदोच। एकवंत चिरे दयावंत। आहा, आहा, तारे हातेमा विद्यार लेख। ए ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ए ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट रे। आहा। हा। एक दंत दयावंत, चार भुजाधारी। उंदरे बेसन तोर उठन सवारी। हा, उंदरे प तारी सवारी दिसच रे। दिसच रे। आसो काई काम किदोची रे। गणपती बारक्यासो छेनी। बारक्यासो छेनी महाराज। छटाक दी छटाक थोडीच। आहा। पण उंदर ज्यादा ज्यादा छटाक दी छटाक पाव किलेरोच भिया। जोरेम जर विये महाराज तो पाव किलेरोच। कतरा? पाव किलेरो। पाव किलेरो। हा। अत्राच कोनी रे बा। हा। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ये। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ये। कसे कारण पेट फुलत? वा, वा, बोला। आहा, आहा, आसो काई वात गलगोच। पेट फोड काढो वन खोसन हो, आसो काई। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ये। हा, गणपतीरो पेट फुलगो न आसो काई गलगो। वा। पेट फोडता येऊन काढो खेचन दन आसो काई काम किदोच रे। आज खेचन काढू लागी। राती राती हम काढिये महाराज। हा, गणपतीर मोठो पेट छ। घणे लोक आमेले संतजन। पण शाप करणा गे। आपण केतु आहे नी वो काढेच वाळच। हा, मग उंदून काई कोनी केरो। हा, आपण आपण देखा। उंदून काई कोनी केरो। हा, बरं। अन सासीच वात सकत हमारो सोपान पवार। संगनायक तांडा इंदूर सामती 21 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। वसोज हमारो पोथी वाचक माणिक लालू राठोड, एरे सामती 51 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। वसोज हमार लालू जाधव, राहणार नंदगाव तांडा, इंदूर सामती पण 101 रुपया भेटाय, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ये। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। हा, हमारो दिलीप, हा, बारकू राठोड, एक काकारो भाईरो छोरा। हा, हा। एरे सामती पण 21 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। एवं सेवाभार आशीर्वाद। वा, वा। वसोज हमारो विजय थावरा राठोड, ए दादारो मोटो छोरा। हा, हा। एरे सामती 101 रुपया भेटाई। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, ओन सेवाभार आशीर्वाद। हा। अन चालू कार्यक्रम सुरुवात। आणि जगदंबारो आशीर्वाद। कोनी क? हाव। हाव रे। हा। वत्राज कोनी? हा। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ए हो। ओळी सोळी सुंड जेरो ढेबर आसो पेट हो। ए गणपतीना संधूर चढत। वा, वा, वा। बोला। वन कसे कारण लगावत? संदूर लगा दो तम भाटा पर जान हो, असो काई काम। अहो, सोळी सुंड जेरो ढेबर असो पेट हो। हा, हा। हा, हो। गणपती संदूर लागच भिया, वात खर छ खोट? खर वात छ महाराज। पण कनाती लागरोच को? गणपती संदूर लागरोच को काई? गणपती संदूर छ। अरे हमारे एवढं तो मारुतीन लगावच महाराज। पण कनाती लागो न कोण लगायो? देख भेरी तो। आणि वात साक्षीच करताय हमारो हवा। उत्तम शिवलाल जाधव। जाधव। हा। एरे सामुती पण 21 रुपया भेट आये, धन्यवाद। हा, हा। वसेच प्रकारे हमारो सुभाष बद्दू राठोड, एरे सामुती पण 21 रुपया भेट आये, धन्यवाद। तांडेर देणगी मस्तती करीत महाराज। हा, वसेच प्रकारे ती ये दादारो जमाई। वाह। हा, इमल बाई। तुम्हारा नाम? इमलबाई वसंत पवार, राहणार संगनायक तांडा, ए दादार छोरी। वाह। एरे सामुती 101 रुपया भेट आई। धन्यवाद। अशा प्रकारे संत एक जाग वर्णन किदे। वर्णन किदे गोविंद। एक जाग वर्णन किदे। हा। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे सदैव शुभकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। हमारो भाई रमेश बंशी पवार कळजे कनती हमेन प्रेम करेवाळ लोक छ। वाह। इंदु सामुती 51 रुपया भेट। हा। वसंत बद्दू राठोड, ए दादारो वाह। म्हणजे मोठ बापू ई भिया। हा। एरे सामुती पण 21 रुपया भेट आये, धन्यवाद, धन्यवाद। हा। गणपतीन आपण वंदन किदे, ज्ञानेश्वर स्वामी, ज्ञानेश्वरीम को। हा, को। काई को? काई को? ओम नमो ज्याध्याय वेद प्रतिपाद्याय, जे जे श्वास वेद्या आत्मस्वरूपा। देवा तुझी गणेशू सकलार्थ मती प्रकाशू, मने निवृत्ती दासू। अवधारी। आकार चरण युगल, उकार उदर, हा। मकार महामंडलू थोर मस्तकांकरे। हे तिन्ही एकवटले ते शब्द ब्रह्म कळवले, ते म्या सद्गुरु कृपेन मिले आधी बीज। हा। वाह। गण आत्रामच कोनी थांबो। कोनी थांबो महाराज। ओते लगस। हा। असो बोलेवाळा वक्ता खूब श्रोत, हा, सज्जन छ। छ, छ, छ। कमी जादा हमारो जो जाय, हा, तो तमार कते क्षमा मांगन। हा। मार कार्यक्रम म्हणून चालू वात करू छु। सुरुवात करेरो। आणि, हा, केमेलेच भीमारो बालकिया, गोरूरो सेवकिया। आहा। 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 अर्जी कराचा रे तार। आहा। सेवा भाया रे अर्जी कराचा रे। ए हे भीमारो बालकिया, ए गोरूरो सेवकिया। सेवा भाया अर्जी कराचा रे। मोतीवाळा रे अर्जी कराचा रे। हा, भीमारो बालकिया। गोरूरो सेवकिया। अर्जी कराचा रे। तार। सेवा भाया। सेवा भाया रे, अर्जी कराचा रे तार। सासीच गोरमाटी तार अर्जी करेच, अरदास करेच करताणी। वा रे वा वा वा। हमारो, हा, हरिभक्त पारायण साहेबराव बाबा राठोड इंदूर सामुती 21 रुपया भेट आये, धन्यवाद। हा, हा। रुस्तुम पांडुरंग राठोड, ए दादारो पोतो कोनी? बेटा, बेटा। एरे सामुती पण 21 रुपया भेट आये, धन्यवाद। हा, हा। ये बादे मग लखन दो नी। ये नाम। हा, हा। हा, ये हमार चालेल महाराज घळे में। औंडेकर गोविंद महाराजेन आयु देणगी। गोपीचंद दामाजी राठोड, 51 रुपया हमार काकाश्री सामुती, और साथोसाथ साहेबराव लखू राठोड 11 रुपया आणि चतुर फुलसिंग पवार 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हा, ये दादारो बारक्या छोरा किशोर थावरा जगत। किशोर थावरा राठोड। हा। ए दादार बारक्या छोरा सामू पण 101 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। ओम सेवा भार आशीर्वाद। चालू। करण, हा। भीमारो बालकिया ए गोरू सेवकिया। ए सेवा भाया। मोतीवाळा रे अर्जी करा तारे। ए, पेलो अवतार लीधो गवया रे घरे। वा, वा। आहा, आहा। खानू साथे कीधो चमत्कारो। तुंबडी मा भरो रे आनो। यो। ए अर्जी करा तारे। सेवा भाया रे। आहा। पेलो धानू सातेरो, हा, अवतार लीधो धरळ गामे मा। वा। आणि देवदत्त गवळ्यारो ते इसवी सन 1501 मा। वा रे वा। इसवी सन सगट। हा, वा। 1501 मा। दुसरो अवतार सुरासे वडेरो। वा। बोला। ए, वा, वा। आहा। अंबरीष राजा याडी सत्यवती रो। ए, यवने न मारो रे खो। ए सेवा भाई। मोतीवाळा रे। हा, दुसरो अवतार। हा, हा। अंबरीष राजार घर। अंबरीष राजा। सुरासात नामेती चित्तौडगड सफजलपूर छ। वा रे वा, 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 वा। ओ सफजलपुरेम लीधो छ। जन्मेन आयोच महाराज। आणि चार वणा धर्मरो पण चौथी वणा। वा। ओ यवनेन मारताणीन। हा, हा, हा। काम कीधो काम। कीधो। तिसरो अवतार भीमारे घरे। वा, वा। हा, हा। हा। बोला। मारसाम देख रे। हा। बाल गोपालेन शिरा खरे तोरो। अरे मेरे भाई। रे बाई। ये बालकिया। ए। असे बाया रे। हा। डायरी वाळा। हा। मार घर चार पाच बाल बच्चा बारीक बारीक। हा। तू बेस मत बे ना। हमार कार्यक्रम या परच बाबा। काळजी ती। हमार महाराज एक दन घर रेगो तो हमेन हाटे मळेनी। हाव रे। हाव रे, खर वात छ। हम पोसारे म्हणजे महाराजेर भरोसे। हमार तांडरी बालबच्चान सग महाराजेर भरोसे। हाव रे। हमारी तांडरी जर वाट देखरी हुई, कना कना कार्यक्रम पिसा लाव, ये महाराजेर भरोसे। कोनी क? हा। तिसरो अवतार सेवार लाल रे। वा, वा। हा, हा। बोला। हा, हा। अरे वा। भीमा नायक याडी धर्मणी रो। अरे मेरे भाई। देवाचा रे बाई। भीमारो बालकिया। ए अर्जी करत रे। सेवा भाया रे। हा, अशा प्रकारे सेवा भायान वंदन वेगो। वेगो वंदन। धावते वेगे मग। हा वा। धावते वेगे मग। धावते वेगे। गत असणे वेणू। हा। गत असणे वेणू। हा, उजी गत असणे वेणू महाराज। हाव रे। हा। लोक आपल्या धुंडून भेन यान कुण बोलाय करन। धुंडून महाराज। गळमेती आमेलेचा। कोनी क? 600 किलोमीटर वरती यायचा महाराज, काहीतरी केळू न करनच। हा, लोक आपण देखणू पण धुंडून ना। हाव रे। खरं बा। हा। अशा प्रकारे ती वा। ओ सेवा भायान वंदन किदे, वंदन। कोनी क बा? हा। एक दन गत असेगी। कसवी गोविंद महाराज। हमारा महाराज को बड़े सुंदर तरह ती अमोलिक वाणी ती को। वा वा, सुंदर वाणी गायो। हाव। हा। बेटा सारू याडी बाप आंधळे वेगे। आंधळे वेगे, आंधळे। बेटा सारू। हा। कोनी का? हा। नामोजी के कोणती कोई पण म केन जाऊचू। आपले एवढी मस्तच महाराज, एवढी मस्तच, आपले एवढी बराबर छे। हा। हा। कोनी का? हा, हा। आंधळे वेगे। वेगे। बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावते, जलमेन बेटा वसो चावते रे। ए बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावते। बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावते। हा, बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावच। जन्मेन बेटा वसो आयेन चावच रे। जन्मेन बेटा वसो चावच। चावच। कोनी ग? हाव, हाव। अब तो केरेच हमार तांडेर वात कूं छूं, तमार कोनी। बंडू, ये तांडेरो बंडू, डेकोरेशन वाळो, ये कोण पंखा लगा रे, गर्मी वेरी छ हमेन। देख भेन। हा। बेटा सारू याडी बाप आंधळे वेगा, पण बेट बेटा वसे चावच। वसे चावच महाराज। अब हमार तांडेर औंढा नगरीर वात कूं छूं तमेन। हा, औंढा नगरीर वात। औंढा नगरीर वात कूं छूं। हाव, हाव। हमार तांडो घणो सुंदर छ। हाव। 4 वाजस्तोर बेट बेटा ठीक रच। ठीक रच, ठीक। अन 4ेर पर। हा, फिसक जाच काय को। हाव रे। हाव रे। हा। 4ेर पर। हा। कुण कत वतलच को। केतु आयेनी। अन कु कु घर आवच को। हा। जेर पत्तो लागेनी। लागेनी। आतेर लोक आचे छ। आतेर आचे छ। बेटा सारू याडी बाप आंधळे वेगा रे। बेटा वसो चावच रे। बेटा सारू याडी बाप आंधळे वेगा रे। बेटा वसो चावच रे। हे तप करन मांगेच बेटा। वा, वा। ऋषी महाराज वात वोत कच। अरे रे भाई। बेटा वेगो तो वोत विघ्न घड जावच। झाला हमेन आवच रे। बेटा सारू याडी बाप आंधळे जावच। बेटा वसो आवच। हा, जन्मेन बेटा वसो चावच। आवच कोनी काय? आवच, आवच, आवच। हाव रे। हा। संतनू बापेर नाम छ संतनू। हा, हा। लकड़ो। देख। संतनू बापेर नाम छ बे ना? हाव, हाव। हा। हा। आणि हा। वजी। वजी महाराज। ए संतनून एक छोरी बी छ। एक छोरी छ संतनून। देख। आणि छोरी कना पतो लागेवाळो छ? हा, हा। जना दशरथ राजा बाण मारे, जना एर गत प्राण विये। विये। जना एर पतो लागे, पतो। कोनी काय? बेटा चावच वसो गुणवान। याडी बापे पर काढ ध्यान। बापे सेवारे माई मन लाग जावच। बेटा वसो आवच रे। बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावच। कोनी काई? हा। अरे बाप शुद्ध छ, बीज शुद्ध छ, वा। तो बेटा शुद्ध छ भेन। शुद्धच छ महाराज। बेटा शुद्धच छ। शुद्ध जन्मच। हाव। अरे, हा। इसराव बात आसो धार्मिक मनक्यार। हाव, हाव। याडी बापेर सेवा। सेवा, सेवा। ई करा जोगा करन तांडरीन ई करेन लगाडच। हाव, हाव। हाव रे। हाव, तांडरीन ई करेन लगाडच। वा, वा, वा। आजेर वात छ। हाव। आजेर। आजेरच। म औंढाती निकळो। हाव। औंढाती निकळो। निकळो महाराज। मार घरेवाळा कच। हा। निकळो कुचो मुंडो कर। निकळो कुचो मुंडो कर। मको जारोच कार्यक्रम। हा। आणि या टपरेऊन कुण देखे लागला रे? घरे रेगे जे दियेन कुण देखे? हा। काम कर। हा। एक काम कर। को तू? हा। हा। घरेम टीव्ही छ मको, डोकरी डोकरान जाय द। जाय द। बेटी बेटी टीव्ही देख कर, पण डोकरी डोकरान काई मत केस। काई मत केस। पच उगच खाली टीव्ही देख क्यों के लागो, बादेम ये जर आलटा आये तो। पची दुन बाटी की नगाळी कुण घाली? कोनी का, काई वचको माहित छे, जाय जना कळी। हा, कळी आहे, कळी। अब टीव्ही देखच। काई भुके मारच को। क डोकरी डोकरान फेरावच को। हा, केतु आयेनी। करतानी बा। हा। बेटा सारू याडी बाप आंधळे जावच। ये। सारू याडी बाप आंधळे जावच। ए याडी बापेर सेवा कारण। आहा, आहा। ए माटी छोड दिनो घर दारेन। याडी बापेर सारू डोली घडावच। यो। बेटा सारू याडी बाप डोली घडालिदो डोली। हाव। लिमचंद डोली घडायो। घडालिदो। घडालिदो। अब घरे राणी रो राणी। देख, देख। सरावळे राणी र मालक। राणी र। तम तो जारेच पण मार वाट काई लार री। मार वाट काई रेगी। काई छे कलागो। हाव। म याडी बापेन तीर्थेन ले जारो छु। तू घर जप कर। जप कर, जप। पण कर्म धर्म संयोगेती आंग। हा। जसो श्रावणेर अंत वेवाळो छ, याडी बापेर अंत वेवाळो छ। हा, हा, हा। वसो पण तांडरीरो पण बादेम अंत वेवाळो, अंत। वेवाळो। बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावच। जावच। ए बेटा सारू याडी बाप आंधळे वे जावच। हा, रमेश बंशी पवार। हा, हा। ए मार भावकी सामुती पण। वा। उजी 51 रुपया, 700 वर्षे बेट बेटा जन्मेन चावच। चावच, चावच करन। नितर आपण बेट बेटा। छ। आपण बेट बेटा। आपण बेट बेटा। कसं? छ, छ, मस्त छ। हा, हिरा। थेपड थापडन मोकळो करन एकडी कोंटाम बसार मेले सरीक बेट बेटा छ आपण। आपण बेट बेटा सोफा सेट। आपले बेटान कलर टीव्ही। आपले बेटान sofa set. Sofa set. अन बापेर बाज। कोटाम थेट। एक पोतार गेट, own चहा लेट, ओन बाटी लेट, अन ये खानपीन टेट छ। हव। ई काई सोफा सेट छ काई याडियो? अरे आपले बेटान कलर टीव्ही। देख, देखे ना। आपले बेटान। Colour TV. अन बुडी बुडा। बुडी बुडान सरकारी हवा। चांदा देख, तारा देख। आपले बेटान जको सोफा सेट अन येन जको आरामबाज। कुणस बाज? आरामबाज। म्हणजे? ओरी टांगे ऊंचो, ओरी मुंडी ऊंचो, हा? आणि ढुगो जको जमीनेन पुचो। वा। ओन आरामबाज कच महाराज। आरामबाज, ये आरामबाज। तांडेम छेनी। येम छेई। आयरवणा म दिटो। आपणे आवंडा साबूच महाराज। हा, आयरवणा। एवढी लोक घणे मस्त दिकारे। आयरवणा म दिटो। सार रात मस्तच केत नाही तो घणो झडपच कच एवढी। हव रे, खर वात। लारे एक दी एकेन कुटन दबा दिनेच कस, तांडो घणो खराब दिकारो। हव। हिसाबेती वागन चले जायस महाराज। कोनी का? तो पर जर पडी, हा। हम दिकावानी। ए, हाय नको। ये टेजे पर लावानी महाराज, तू काही क? कोनी का? हा। आयरवणा कनाई माय तो डायरेक्ट तांडेम आवनी भिया। हा, हा, सारा दोरालच हमार महाराज। मग तांडेम कनाई आवनी डायरेक्ट। खबरीच नी। पेना जको हाय तो मीडिया वाळो। तांडेर आजूबाजू वखेलडी, वखेलडी दी तीन वेळा तरी मारूचू। कसे? वा, कसे महाराज? कसे? वखेलडी काई पुडी छ काई कती? हा वा। कती देशी फेशी ढक्कन छ काई? उ काई तू पेना काई महाराज हाई लवा लोकन भारतोडे वाळो येतो काई? जमा करेन। कोण देखूच म्हणजे तांडो वलकाणे आवाज। आसो काई? कती पतारी पत्ता पडेच काई? हा वा। पण आज काईच कोण दिकाय मग। कोनी, घणो शुद्ध तांडोच। अन हाय नु फररोज ना। हा। हमारो सरपंच भयो तांडेर सरपंच कोण? उ माजी सरपंच सकस बाबू लिंबाजी चव्हाण। हा। कोनी, ये तांडेर सरपंच आचोच बे ना। सरपंच केला महाराज एवढी केवढी केला कार्यक्रम तर एवढीच। हा वा, किंमत अरे तर। कोनी मको तांडेर वळण देखरोचू। वळक जको वकोल्डी देखतो हिंड्रो महाराज हमारो। महाराज, हा। हमार तांडेर पूछच मत कलागो। हा। हमार तांडेर 15-15, 16-16 वाया एकणा आवच। शाबास, सामूहिक विवाह वच कच येत महाराज। हमार तांडेम। हा। इलेक्शन। देख, एकच वच। एकच वच। वा। पेलो हमार तांडेम। हा। आज शब्द जर काढे। वा। तो पूर्ण तांडो दुसरे दन गोळा। गोळा, वा। नसाबी तांडोच। हा। एक जुटी दिरे वाळो तांडोच। अरे मनक्या तो माळकरी छ छ कला, बाल बच्चा माळकरी छ छ, तांडरी माळकरी छ छ। वा। पण आता कुत्री कुत्रा पण माळकरीच कला। कनाई बोटीन छिपेनी कच। हाव रे, बातमी आईच। हाव। कोनी काई? श्रावण महिना पुरता महाराज। करण। हा। कती कतीच, कती कती पण आता कोनी? कती कती? जीवतपणे म याडी बापेन ठोके। हा। हा, हा। ए, मर जाये पर फोटून धोके। हा, हा, हा। तोन कोण कोण बाटी खराय रे बेटा। तोन घुटे घुटे पाणी पराव। मर जाये पर फोटून धोके। तोन कोण कोण बाटी खराय रे बेटा। तोन घुटे घुटे पाणी पराव। अशा प्रकारे ती हा, हा। घुट घुट पाणी परायचं। घुट घुट पाणी परायचं। हमार टाइमही वेगो। को हमें आपणे केवाळो कोई छे काई को महाराज? ये संयोजक छे। हा। वेगो नी? सगुणी माओ। चाल विनावाळी माओ। बाबूलाल पांडुरंग चव्हाण, ई मार साळो, एर सामती 101 रुपया। ज्ञानेश्वर थावरा राठोड, ए दादारो मोटो बेटा, ओर सामती 101 रुपया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।